મિત્રો જો હું તમને કહું કે માટી વગર પણ ખેતી શક્ય બને તો નવાઈ લાગે ખરું ને કારણ કે છોડના અનુકૂલન માટે માટી પાણી અને સૂર્યપ્રકાશ મુખ્ય સ્ત્રોત છે તો આ કેવી રીતના શક્ય બને પણ આ શક્ય બન્યું છે હાઇડ્રોફોનિક્સ દ્વારા જેણે બદલી નાખી છે ખેતીની પરિભાષા અને શહેરના યુવાનોને પણ લાગી રહ્યું છે આ ખેતીનું પહેલું તો ચાલો મૂળથી જાણીએ માટી વગરની ખેતી વિશે हाइड्रोपोनिक बेसिकली स्वाइलेश फार्मिंग है इसमें स्वाइल की बिल्कुल जरूरत नहीं होती है

જેના પ્રારંભિક ઉદાહરણ હેંગિંગ ગાર્ડન્સ અને મેક્સિકોના એસ્ટેક ફ્લોટિંગ ગાર્ડન્સની ખેતી પદ્ધતિમાં જોવા મળે છે જેનું આધુનિક સ્વરૂપ ભારતમાં વર્ષ ઓગણીસો માં પશ્ચિમ બંગાળમાં ડબલ્યુ જે શાલ્ટો ડગલાસે રજૂ કર્યું હતું

एक एकड़ में बारह हज़ार प्लांट होते हैं एक प्लांट से आपको तीन किलो का प्रोडक्शन होता है तो आपका टोटल प्रोडक्शन बारह हज़ार गुड़े तीन मतलब छत्तीस टन माल है अगर आप उसे सौ रुपये किलो के भाव से बेचते हैं तो छत्तीस लाख रुपये छूटता है ये आठ से नौ महीने की साइकिल है हमारा ऑपरेशनल कॉस्ट टेंटेटिवली तेरह से चौदह लाख रुपये तक आता है तो आप लगभग बीस से बाईस लाख रुपये तक बचा सकते हैं पर साइकिल बेल वाले प्लांट्स के बारे में बात करें तो वी कैन दो लाइक टमेटोज ऑल वराइटी ऑफ टमाटोज बैठे थे कैंडी बैठे उठे थे चेरी और बैठे उठे थे बीफ टमाटोज और जुखनी ये सारी चीज़ें हम इसमें बेसिकली ग्रो कर सकते हैं हाइड्रोपोनिक प्रोडक्ट्स की खास बात यह है कि एक तो क्लाइंट हमें ढूंढते हुए आते हैं प्रीमियम रेट पर देते हैं हमको पैसा और कोरेका मॉडल वाले भी लोग आते हैं डैट इज अ होटल रेस्टोरेंट्स एंड कैफेक्स वाले भी सामने से आके पिक करके ले जाते हैं ये बेसिकली स्टिकी ट्रैप है इंसेक्ट इसके अट्रैक्ट होते हैं और इस पर चिपक जाते हैं તો આપકા પેસ્ટ મેનેજમેન્ટ વેરી ઇફેક્ટિવલી હો سکتا છે માત્ર સૂર્યપ્રકાશ અને પોષક તત્વયુક્ત પાણી દ્વારા બાગાયતી પાકોની ખેતીમાં કીટનાશકનું પણ ખાસ રાખવામાં આવે છે ધ્યાન તેમજ શહેરી યુવાઓને લાગી રહ્યું છે હાઇડ્રોપોનિક્સનું ઘેલું અને ખેતી શીખવા માટે સેમિનારમાં લઈ રહ્યા છે ભાગ ऐसी खेती जहां पे जमीन की जरूरत नहीं पड़ती है तो ये जो कांसेप्ट था मेरे लिए बहुत नया था और यहां पे मैंने जब 2 ડેઝ કા હાઇડ્રોપોનિક प्रैक्टिकल वर्कशॉप अटेंड किया तो मुझे बहुत सारी चीज़ें जानने को मिली जैसे दुगना प्रोडक्शन हाइड्रोपोनिक्स में पॉसिबल है कंपेयर टू ट्रेडिशनल फार्मिंग हाइड्रोपोनिक्स फार्म में हम क्रॉप का टेम्परेचर पूरे साल मेंटेन करके रखते हैं जैसे कि कोकोमर हुआ बेल पेपर हुआ उनका थर्टी से थर्टी थ्री तक टेम्परेचर मेंटेन करके रखते हैं सिक्सटी से सिक्सटी फाइव टेम ह्यूमडिटी मैंटेन करके रखते हैं जिससे कि हमारा प्लांट हेल्दी रहता है क्रॉप फ्रूट फ्रूटिंग अच्छी आती है फ्रूट का शेप अच्छा आता है